સુરત પોલીસ કમિશનરે પોલીસ કર્મીઓને સૂચના આપી છે કે લોકોને પોલીસ કમિશનર કચેરી સુધી ધક્કો ન ખાવો પડે તેવી રીતે તેમની મદદ કરો પરંતુ હજુ પણ અમુક પોલીસ કર્મચારીઓ સામાન્ય લોકોને હેરાન કરતા હોય તેવા બનાવો સામે આવે છે સુરતના લિંબાયત મીઠી ખાડી વિસ્તારમાં આવેલ રામાભાઈ ચોકમાં રહેતા આજે પોલીસ કમિશનર કચેરી ખાતે રજૂઆત આપવામાં આવી સભ્યે આક્ષેપ કરતા જણાવ્યું હતું કે લિંબાયત પોલીસના ડી સ્ટાફના પોલીસ કર્મી મને અને મારા ભાઈને ખોટી રીતે હેરાન કરે છે છેલ્લા આઠ દિવસથી મને હેરાન કરે છે થોડા સમય પહેલા મારા મિત્રોનો અને લોકો સાથે ઝઘડો થયો હતો ત્યારબાદ એ લોકો ગુમ થઈ ગયા છે પણ હું આ મામલામાં સંડોવાયેલો ન હોવા છતાં पुलिसकर्मियों मैंने हैरान करे लोग कहे कि भागी गए लोगों सरनामू आप पर मैं खबर नहीं तो हूँ शू करू सब्बीरे पुलिस पर आक्षेप करता जना मेरा नाम सब्बीर है मैं लिंबायत में रहता हूँ इधर पुलिस कमिश्नर ऑफिस आया हूँ का लिंबायत के पुलिस वाले जो के झगड़ा हुआ था कोई तो झगड़े के उसमें मुझे पूछते है क्या वो कहाँ का, का नहीं मेरे को हैरान कर रहे घर पर आके पुलिस वाले का वो आरोपी लोग कहा मुझे पता नहीं है वो आरोपी कहाँ मैं तो सुबह काम पर जाता हूँ रात को आता हूँ तो मुझे हैरान कर रहे हैं घर पे आके कभी बहुत तोड़ते मेरे भाई को मार के गए रात को आके और चेतन भाई करके पुलिस वाला है उन्होंने रात को भी आके मार के गया मुझे बोलता है अगर उनको पता नहीं बताएगा तो लिम्बा छोड़ दे नहीं तो फिर बोले ऐसा करूंगा सब तो कुछ मेरे को धमका दे मैं आज पिछले आठ दिन से घर पर नहीं जा रहा हूँ मेरा ना माँ बाप है ना कोई नहीं है मेरा घर पे भी कोई नहीं हम तीन भाई हैं हमको हैरान कर रहे हैं परेशान कर रहे हैं ये पुलिस वाले और जो आरोपी है वो तो भाग रहे हो तो हमको भी नहीं पता काय का नहीं मैं जब कमिश्नर ऑफिस आया हूँ इंसाफ मांगने तो मेरे को हैरान नहीं कर रहे पुलिस वाले मुझे हैरान होगा मैं मेरे घर पे नहीं जा पा रहा हूँ